नमस्कार दर्शक बंधु मुझे आपण मानक स्वागत करुच्ची मोर यूट्यूब चैनल को। व्रत तो बहुत प्रकार अच्छी किंतु सेथिमध्यरु देवदेव महादेवंकर एक व्रत विषय आज आम शुणा जहाँकि सत्य जुगरे पालन करा जायतिला, द्वापर जुगरे मध्य पालन करा जायतिला एवं कलि जुगर नर नारी मध्य ताहाको पालन करुछंती। महादेवंकर एही व्रतटी हेउची केदार व्रत। एहाको पालन कले नर नारी मानकर समस्त इच्छा पूर्ण होइथाए। एक दिन काले नमिषा ऋषि कुंती को संकलिबाकू गले। वनस्थले जाऊ जाऊ कुंती को भेटिले। कुंती को कुशल पूछिले। कुंती बोले कि कुशल कहबी, दुर्योधन राज्य रे राजा हैला, आंब सहित पुत्र माने वनवास कले, अति दुख पाइलु। एहा सुनी नमिषा ऋषि कहले, एबे तुम्भे माने केदार व्रत कर। एहा सुनी कुंती कहले, से व्रत केउ जुगे केउ काले केउ लोक माने करुथिले, कि रूपे से व्रत करिबा होंतु ए कथा हमकु कहंतु। एहा सुनी नमिषा ऋषि कहले, एबे सुन, पूर्व काल रे सत्य जुगरे ए व्रत स्वर्गर अप्सरा माने करंती। एबे तुम्भे ए व्रत कर। कार्तिक पूर्णिमा दिन ए व्रत करिब। सर्वत्र रुद्रमंडल काटिब। तत्पर ईश्वर पार्वती को स्थापिब। नंदी भ्रुकुटी द्वारा स्थापिब। 21 शिष्य व्रत करिब। व्रतरे 21 गंठी करिब। 21 नाड़ दुब करिब। 21 गुआ करिब। अपमारंग दांत काटी 21 खंड करिब। 21 पड़ा हलदी करिब। 21 बनर फूल करिब। बटफल 21 करिब। बरहल 21 खंड करिब। 21 पानपत्र करिब। 21 बनर पिठा करिब। अहला कोली 21 करिब। बरा पिठा 21 करिब। कदली नड़िया आखु बाड़िब। घृत दीप जालिब। ईश्वर पार्वती को स्मरण करिब। श्री केदारनाथ को स्मरण करिब। नैवेद्य करिब। फूल दुब मथारे घेनिब। जहा मनसिले मध्य केदारनाथ प्रसन्न होई दियंती, मनोकामना तार सिद्ध करंती। एहा सुनी कुंती पचारिले, ए व्रत करी केउ माने केउ फल पाइतिले ताहा मते कहंतु। एहा सुनी नैमिषा ऋषि कहिले, सुन, सत्य जुगरे एक ब्राह्मण चकरिया पंडा बोली थाए। ताहार भारिजा नाम सुशीला। चकरिया पंडार दुईता जोड़िए, गोटिए नाम भाग्यवती, अन्यटी नाम पुण्यवती। से अति दरिद्र। गोटिए गाँ गले माणे मिले, 10 गाँ गले मध्य माणे मिले। खाइबाको सेच नाही, पिंधिबाको कना नाही। दुईता जोड़िक छिंडा कना गंठी पकाई पिंधु थांती। बनस्थको घसी गोटेबाकू जाउथांती। अति कष्टरे अति दुखरे दिन काटुथांती। एक दिन करे घसी गोटेबाकू बनस्थको जाइथिले। घसी गोटियाई कुंडीरे पकाइले। सेही दिन कार्तिक पूर्णिमा तिथि सोमवार होइथिला। स्वर्गरु देवकन्या माने मंचको आसिथिले। गोटिए मंडप देखिले। सेही मंडप उपरे देवकन्या माने रहिथिले। नदी की स्नान करी गले। स्नान सारी पाटपतनी पिंधिले। सेहिठारे रुद्रमंडल काटिले। ईश्वर पार्वती को स्थापिले। नंदी भ्रुकुटी मध्य स्थापिले। केदारनाथ को स्मरण कले। बनस्थरु 21 बनर फल आनिले। 21 गुआ आनिले। 21 पान आनिले। 21 बरफल आनिले। 21 खंड बरहल आनिले। 21 अँला कोली आनिले। 21 दुब आनिले। बरहल को 21 गंठी पकाई व्रत कले। कदली नड़िया आखु पूजा कले। केदारनाथ को स्मरण करी धूप दीप देले। नैवेद्य कले। हुलहुली देले। हेमंत समय चकरिया पंडार दुई झील देवकन्या को देखा गले। देवकन्या माने पूजा सारी दुब तंडोल मत घेनिले। व्रत बाहुरे बांधिले। केदार गोसाई को साष्टांग होई दंडवत कले। पूजा प्रसाद आनंदरे पाइले। हाथ धोइबाकू बाहर को आसिले। चकरिया पंडार दुई झील सेटारे ठिया होइछंती। देवकन्या माने देखि पचारिले, तुंबे किए से कुह, राक्षसुणी कि पिचसुणी, भूत कि डाहाणी, कुह, नहेले साप देबु जली जीव। ताहा सुनी चकरिया पंडार दुई झील घसी टोकाई को तले थोइले। गोड़ तले पड़ी कहले, आंबे डाहाणी नो, राक्षसुणी नो, भूत कि पिचसुणी नो। चकरिया पंडार दुई झील, आमे घसी पई आसिथिलु। पद्म स्वरूप देखि एठी रहिगलु। खाइबाकू सेच नाही, पिंधिबाकू कना नाही। ताहा सुनी अप्सराए बोइले, तुंबे केदार व्रत करुना काहेकि? एहा कही सेही दुई भौणी के 2 खंड व्रत देले। तुंबे 2 भौणी केदार व्रत कर। एहा कही देवकन्या माने स्वर्ग को चली गले। चकरिया पंडार दुई झील स्नान करी गले। पिंधिथिबा कना खंडक हुड़ारे रखिले। स्नान करी आसी देखिले कना 2 खंडक पाटपतनी होई जाइछि।
ସେହି ପାଟ ପିନ୍ଧିଲେ, ବରଫଳ ଗୁଆ କଲେ, ବର ଅଉଳ ବ୍ରତ କଲେ, ବରପତ୍ର ପାନ କଲେ, ବରଛାଲି ହଳଦୀ କଲେ, 21 ନାଡ଼ ଦୁବ କଲେ, 21 ବରଫଳ ଆଣିଲେ, ବନସ୍ତରୁ ନାରିକେଳ କଦଳୀ ଆଖୁ ଆଣିଲେ, କେଦାରନାଥଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଓଷା ପୂଜିଲେ, ଅର୍ଘ୍ୟ ଦେଲେ, ହୁଳହୁଳି ଦେଲେ, ଫୁଲ ଦୁବ ଘେନିଲେ, ବ୍ରତ ଲଗାଇଲେ, ପ୍ରସାଦ ପାଇଲେ, ଘଷି କୁଣ୍ଡି ଧରି ଘରକୁ ଗଲେ। କେଦାରନାଥଙ୍କ ଆଜ୍ଞାରୁ ସେ ଘର କେଣେ କଲା। ଜଗତ ଅଟାଳି ହୋଇଛି, ମେଢ଼ ମଣ୍ଡପ ହୋଇଛି, ଦୁଆରେ ହାତୀ ଘୋଡ଼ା ବନ୍ଧା ହୋଇଛି, ପ୍ରହରୀମାନେ ଜଗିଛନ୍ତି। ଦୁଇ ଭଉଣୀ ତାଟକା ହେଲେ, ମା ଦୂରରେ ରହି ସବୁ ଦେଖୁଥିଲେ। ଦୁଇ ଝିଅଙ୍କୁ ପାଛୋଟି ନେଲେ। ଘଷି ଟୋକେଇକି ଦେଲା ବେଳକୁ ଘଷି ଯାକ ସୁବର୍ଣ୍ଣ ହୋଇଛି। କେଦାରନାଥଙ୍କ କୃପାରୁ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଘର ଦ୍ୱାର କଲେ। ସେହି ଗ୍ରାମର ରାଜା ଚକରିଆ ପଣ୍ଡାର ବଡ଼ ଝିଅକୁ ବିବାହ ହେଲା, ସାନ ଝିଅକୁ ମନ୍ତ୍ରୀକି ବିବାହ ହେଲା। ଶ୍ରୀ କେଦାରନାଥଙ୍କ କୃପାରୁ ଦୁଇ ଭଉଣୀ ଉତ୍ତମ ସୁଖ ପାଇଲେ। ଦିନେ ରାଜା ମହାଦେଇ ହାତରେ ସୂତାବ୍ରତ ଦେଖିଲେ। ସେ ସୂତାବ୍ରତ କଲରା ଗଛ ମୂଳେ ଫିଙ୍ଗିଦେଲେ। ସୁନାବ୍ରତ ଆଣି ଲଗାଇଲେ। ମନରେ ବେଶୀ ଗର୍ବ କଲେ। ଗର୍ବ ଗଞ୍ଜନାଥ ଶ୍ରୀ କେଦାରନାଥ ଗୋସାଇଁ ଜାଣିଲେ। ଆମ୍ଭଠାରେ ଏ ରାଜା ବେଶୀ ଗର୍ବ କଲା, ଏହା ଗର୍ବକୁ ଖର୍ବ କରିବା। ତାଙ୍କର ଯେତେ ଦ୍ରବ୍ୟ ଥିଲା ସେ ଦ୍ରବ୍ୟ ସବୁ କେଦାରନାଥ ହରଣ କଲେ। ଦିନକୁ ଦିନ ଚକରିଆ ପଣ୍ଡାର ଝିଅ ଅନେକ ଦୁଃଖ ପାଇଲା। କେତେ ଦିନ ଗଲା, ଉତ୍ତର ରାଜା ମହାଦେଇ ଭିକ୍ଷା ମାଗିଲେ। ଯେଉଁ ବ୍ରତକୁ ଛିଣ୍ଡାଇ କଲରା ଗଛ ମୂଳରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ, କଲରା ଗଛ ମୂଳରେ ବ୍ରତ ପଡ଼ିଥିବାରୁ ସୁବର୍ଣ୍ଣ କଲରା ଫଳ ଫଳିଥିଲା। ସେହି କଲରାକୁ ଚକରିଆ ପଣ୍ଡାର ଝିଅ ନେଇ କୁମଟି ଘରେ ବିକ୍ରି କରୁଥାଏ। ସୋଲେ ବୋଡ଼େ ଆଣି ପେଟ ପୋଷୁଥାନ୍ତି। ଏପରି ନାନା ଦୁଃଖ ପାଇଲେ। ରାଜ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଲା, ହତଲକ୍ଷ୍ମୀ ହେଲେ। କେତେ ଦିନ ଗଲା ଉତ୍ତର ରାଜାଙ୍କ ଭାରିଜା ଭାଗ୍ୟବତୀ ଚକରିଆ ପଣ୍ଡା ଘରକୁ ଗଲେ। ଭାଗ୍ୟବତୀଙ୍କ ମାତା ସୁଶୀଲା ପଚାରିଲେ, ତୁମେ କି ହେତୁ ହତଲକ୍ଷ୍ମୀ ହୋଇଅଛ? ଏହା ଶୁଣି ଭାଗ୍ୟବତୀ କହିଲେ, ରାଜା ସୂତାର ବ୍ରତ କାଢ଼ି ସୁନାର ବ୍ରତ ଲଗାଇଲେ। ସେ ବ୍ରତ କଲରା ଗଛ ମୂଳରେ ପକାଇଦେଲେ। ସେହିଦିନ ଠାରୁ ହତଲକ୍ଷ୍ମୀ ହେଲା। ସୁଶୀଲା ଏହା ଶୁଣି କହିଲେ, ଚାଲ କେଉଁଠାରେ ବ୍ରତ ଫିଙ୍ଗିଛ ଆଣିବା। ଭାଗ୍ୟବତୀ ଗଲେ। କଲରା ଗଛ ମୂଳରୁ ସୂତାର ବ୍ରତ ଆଣିଲେ, ବାହୁରେ ବାନ୍ଧିଲେ, ଓଷା ପୂଜିଲେ, ଦୁବ ପ୍ରସାଦ ଘେନିଲେ। ସେହି ବ୍ରତ କରିବାରୁ ସର୍ବ ଶୁଭ ହେଲା। ରାଜାରାଣୀ ସୁଖରେ ରହିଲେ। ଏପରି କେତେ ଦିନ ଉତ୍ତର କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପଡ଼ିଲା। ସେହିଦିନ କେଦାର ବ୍ରତ ପୂଜା। ଭାଗ୍ୟବତୀ ସକାଳୁ ସ୍ନାନ କଲା, ଶ୍ରୀ କେଦାରନାଥଙ୍କ ସ୍ମରଣ କଲା। 21 ବନର ଫୁଲ କଲା, 21 ଦୁବ କଲା, 21 ଖଣ୍ଡ ଅପମାରଙ୍ଗ ଦାନ୍ତ କାଠି କଲା, 21 ଗୁଆ କଲା, 21 ପାନ କଲା, 21 ବରଫଳ କଲା, 21 ଖଣ୍ଡ ବର ଅଉଳ କଲା, 21 ଫଡ଼ା ହଳଦୀ କଲା, ଅଁଳା କୋଳି 21 କଲା, 21 ବନର ଖଜା କଲା, ଏ ବର ପିଠା 21 କଲା, କଦଳୀ ନଡ଼ିଆ ଆଖୁ ବାଢ଼ିଲା, 21 ଘିଅରେ ବ୍ରତ କଲା। ସେହି ବ୍ରତରେ 21 ଗଣ୍ଠି ପକାଇଲା। ଗୃହ ଲିପା ପୋଛା କଲା, ସର୍ବତ୍ର ରୁଦ୍ରମଣ୍ଡଳ କାଟିଲା, ଈଶ୍ୱର ପାର୍ବତୀଙ୍କୁ ସ୍ଥାପିଲା, କେଦାରନାଥଙ୍କୁ ସୁମରଣ କଲା। କଥା ଶୁଣି ସାରି ଓଷା ପୂଜିଲା, ଦୁବ ପ୍ରସାଦ ଲଗାଇଲା। ଏପରି ଓଷା ପୂଜା ଭାଗ୍ୟବତୀ କରିବାରୁ କେଦାରନାଥ ପ୍ରସନ୍ନ ହେଲେ। ରାଜ୍ୟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ରହିଲେ। ରାଜାରାଣୀ ଅତି ଆନନ୍ଦ ହୋଇ ସୁଖରେ ରହିଲେ। ରାଜ୍ୟ ପାଇଲେ। 7 ପୁତ୍ର 3 ଦୁହିତା ହେଲେ। କେଦାରନାଥଙ୍କ କୃପାରୁ ସୁଖରେ ରହିଲେ। ସର୍ବ ସମ୍ପଦ ମିଳିଲା। ତୁମ୍ଭେ ଏବେ କେଦାର ବ୍ରତ କର, ସାମ୍ରାଜ୍ୟ ପାଇବ। ନମିତା ଋଷିଙ୍କ ଠାରୁ ବ୍ରତ କଥା ଶୁଣି କୁନ୍ତୀ ଶ୍ରୀ କେଦାର ବ୍ରତ କଲେ। କେଦାରନାଥଙ୍କ କୃପାରୁ ପଞ୍ଚପାଣ୍ଡବ ସାମ୍ରାଜ୍ୟ ପାଇଲେ, ଅତି ସୁଖରେ ରହିଲେ। ଏହି ବ୍ରତ ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀମାନେ କରନ୍ତି ପୁତ୍ରବତୀ ଧନବତୀ ହୁଅନ୍ତି। ଅନ୍ତେ ସେମାନେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ଯାଆନ୍ତି। ବ୍ରାହ୍ମଣ ଶ୍ୟାମର ତାଙ୍କ ପାଦେ ରହୁ ଭକ୍ତି। ଇତିଶ୍ରୀ କେଦାରନାଥ ବ୍ରତ କଥା ସଦାଜୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ।